अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा किचन। अॼु मायरा किचन में असां ठाहियूं था अमृतसरी फिश फ्राई जी रेसिपी। अमृतसरी फिश फ्राई ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु प्याले में असां ऐड कयो आहे बेसण 1 कप, मैदो ऐड कयूं था 1/2 कप, कॉर्नफ्लोर यानी मकई जो अटो आहे 1/4 कप, अड़नि मिर्चनि जो पाउडर विझंदासीं 1 टेबल स्पून, लूणु विझूं था 1 टीस्पून। तव्हां पंहिंजी पसंदि जे मुताबिक़ विझी सघो था, जेतिरो तव्हांखे पसंदि आहे। हेड विझंदासीं 1/2 टीस्पून, सुकनि धाणनि जो पाउडर आहे 1 टीस्पून ऐं गरम मसालो पाउडर आहे 1/2 टीस्पून, जीरे जो पाउडर विझंदासीं 1 टीस्पून, कसूरी मेथी जा पत्ता आहिनि 1 टीस्पून जे क़रीब, कश्मीरी ॻाढ़नि मिर्चनि जो पाउडर आहे 1 टीस्पून, चाट मसाला पाउडर आहे 1 टीस्पून, कुटियल ॻाढ़ा मिर्च विझूं था 1/2 टीस्पून। हाणे इन सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स कंदासीं। ऐं विझूं था 1/2 कप जे क़रीब दही ऐं 1/2 कप योगर्ट विझण खां पोइ विझूं था अदरक ऐं थूम जो पेस्ट 1 टेबल स्पून, लीमे जो रस विधो आहे 1 टेबल स्पून ऐं सभिनी शयुनि खे चङी तरह सां मिक्स करे छॾियो आहे। हाणे असां मज़ीद 1/2 कप दही जो ऐड कयूं था ऐं 1/2 कप योगर्ट विझी हिकु दफ़ो वरी मिक्स कंदासीं चङी तरह सां। ऐं मिक्स करे पोइ विझूं था 1/4 कप पाणी ऐं पाणी विझण खां पोइ हिकु दफ़ो ॿीहर चङी तरह सां मिक्स करे छॾियो आहे त जीअं बेसण ऐं मैदे जो स्मूथ पेस्ट ठही वञे। हाणे हिन पेस्ट में असां विझूं था मच्छी 1 किलो, मच्छी जा पीसिस चङी तरह सां असां बेसण जे बैटर में मिक्स कंदासीं। ऐं हाणे मैरिनेट करे रखंदासीं तक़रीबन 15 मिनट जे लाइ। जी फ्रेंड्स, 15 मिनट्स थी चुका आहिनि, असां फिश खे मैरिनेट करे रखी छॾियो हुयो ऐं हाणे 15 मिनट्स खां पोइ असां हिते खई आहे हिकु कढ़ाई ऐं कढ़ाई में विधो आहे तेल जीअं ई गरम थींदो त हाणे असां मच्छी जा पीसिस ऐड कंदासीं कढ़ाई में ऐं तक़रीबन 10 मिनट्स जे लाइ विचोली बाहि ते मच्छी जी ॿिन्ही साइड्स खे पचाईंदासीं जेसि ताईं त मच्छी जा पीसिस गोल्डन ब्राउन ऐं क्रिस्पी थी वञनि। जी फ्रेंड्स, असां 10 मिनट्स ताईं मच्छी खे विचोली बाहि ते पचायो हुयो ऐं असांजी मज़ेदार अमृतसरी फिश फ्राई बिल्कुलु तयारु आहे। उमेदु कयूं था तव्हांखे असांजी अॼु रेसिपी ज़रूरु पसंदि आई हूंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मुलाक़ात थींदी हिकु ॿी वीडियो में। तेसि ताईं अल्लाह हाफ़िज़।